आए एह तिवारी काका, नमस्ते तिवारी काका। ये देख रहे हो विनोद, ये सब मतलब भैया खातिर हाथना भीड़। ए बाबू पानी लेके आओ रे, बहुत गर्मी बा। सरकार के देखला नी भीड़ तो बहुत गर्मी होता, ठीक बा। तो जगदेव का हाल बा? तो हमारा तो उम्मीद बा कि सबको बढ़िया कैसे कि अपना सरकार के आ गइल बा मूवी रंग दे बसंती, ठीक बा। तो बात ऐसा बा कि अपन सरकार के जो मूवी आइल बा रंग दे बसंती बहुत अच्छा बा भाई हमार, बहुत अच्छा। मतलब ऐसा फिल्म पहला बार हम देख रहा बानी भोजपुरी इंडस्ट्री में, ठीक बा। पहला बार देखा तनी, कसम से कहा तनी ऐसा फिल्म मतलब शायद ही देख ले होगा, मतलब साउथों में ना उतना लोकल हुई, ठीक बा। जितना भैया का अपन सरकार मतलब भाई हमारे एकदम माने के बा, सरकार में पावर बा, ठीक बा। तो बाकी विनोद ऐसा बात बा कि अपन सरकार के रंग दे बसंती मूवी आई बा, बहुत प्रचार करनी जाए, ठीक बा। इसी के बात ई बा कि अपन सरकार जितना प्रचार कर दिल बड़न फिल्म दिखावे खातिर, मतलब कि देखे के बाद जाए के बा। और हंसी हमारा ई बात के पड़ता भाई हमारे, हंसी इतना आवता, इतना हंसी के रोक नहीं पावत। कैसे कि सरकार एगो मीडिया वाला से कहले बड़न, मीडिया वाला के सब जानते हुई, ठीक बा। तो थोड़ा सा हम वीडियो चला देता नहीं भैया के अपन का बोले बड़न, ठीक बा, देख लीजिए तनी। और आप भी देखे सिनेमा, आपको कैसा लगा? बिल्कुल, ये ट्रेलर तो बहुत हंगामा कर गया। ट्रेलर फिल्म कहा नहीं देखा बे? चल रहे हैं हाजीपुर देखेंगे भाई। हाजीपुर तू खाली न्यूज बनाया जाता रहा कि तू सिनेमा। हाँ, सरकार सही बात बोले बड़न। जो प्रचार करता है इन्होंने जाके भैया के अपन मीडिया वाला जाके प्रचार में मतलब सवाल वाल जवाब लेता, तो ओकर तो फिल्म देखे के चाहिए। तो क्या कहले वो सरकार तो जाके पते हुई, ठीक बा। तो ये सब बहुत गलत काम बा। और भाई हमारे जे प्रचार कर रहा बा, और उ सब के हम हाथ जोड़ के विनती करता नहीं कि भाई जे प्रचार कर रहा बा जाके अपन सरकार के मूवी देखी जा, भैया के मन बढ़ाई जा कि एहू से बड़ा मूवी आओ, एहू से बड़ा बजट के मूवी आओ, ठीक बा। बहु 4 करोड़ की फिल्म तो आपके लिए आओ 10 करोड़ की फिल्म, ठीक बा, अपन सरकार के। और शायद हमारा भीड़ देखला के बाद पता चल गुला कि सरकार तो एकदम हाँ जगदेव। बात ऐसा बा कि अपन सरकार के रंग दे बसंती मूवी पहला बार हम देखा तानी ई वाला, ठीक बा। मतलब बहुत ऐसा फिल्म देखा नहीं सरकार के, लेकिन ई जो फिल्म बा तो साउथो के फेल कर दिल बा। हाँ तो रुक जा तिवारी काका, कैमरा अच्छा नहीं क्या होता नहीं जाने दो, दूसरा नहीं देख लो, खेता में आके वीडियो बना रहे हैं, ठीक है, रुक जाओ। हाँ तिवारी काका, तो बात ये बा कि अपन सरकार के रंग दे बसंती, ठीक बा। और देख रहे हो ये सब विनोद भीड़ है सब, मतलब भीड़ देखला के बाद तो पता चल जाता कि हाँ कुछ तो बड़ा होखे वाला बा, ठीक बा। और ताजू के बात ई बा कि भीड़ देखला के बाद ही हमारा अंदाजा मिल जाता कि आज के सरकार अपन एक दिन के कमीनी कितना होत हुई, ठीक बा। तो शायद हमारा लाग रहा बा कि 5 या 6 लाख एक दिन के कमीनी हो रहा बा, ठीक बा, अपन सरकार के। इतना प्यार मोहब्बत आशीर्वाद दी अपना सरकार के कि फिर से मूवी आओ एहू से बेहतरीन, ठीक बा। एहू से बड़ा लेवल के फिल्म आओ हमनी के बीचा में, ठीक बा। भाई हमार तो प्यार आशीर्वाद इतना दी जा, भरपूर दी जा। और इहो चैनल के सपोर्ट करते रही जा कि अपन सरकार खातिर रोज वीडियो बना के लेके आवत रही और रोज बतावत रही, ठीक बा। बाकी सब भीड़, हाँ भीड़ देखा के बाद पता चलता भाई हमार। तो हम जातनी अब धान और गेहूं बेचे, ठीक बा, बुटर के रख ले बनी सरकार के फिल्म देखे का। तो ज्यादा पैसा नहीं खेलेगा भाई हमार, तो बस पहुंच जाए के बाद देखे खातिर जे सिनेमा घर के मतलब भीड़ी बा, नजदीकी बा, जाके भैया के सपोर्ट करी प्यार से बात, ठीक बा, भरपूर देत रही। और खास बात ई बा कि अपन सरकार के जो मतलब मूवी आई बा रंग दे बसंती, ओमे के गाना बहुत अच्छा अच्छा गाना बा, ठीक बा, बहुत अच्छा अच्छा गाना बा। और हमारा लाग रहा बा कि एक दिन में शायद एक सिनेमा घर में 5 या 6 हजार आदमी जाती हो देता, ठीक बा। तो इतने भाई प्यार से बात दिया जा कि मतलब हॉल में अभी चलता तो साल भर हॉल में चलो, ठीक बा। और इतना प्यार से बात दी तो भाई हमारे जे जहाँ से भी हुई मतलब फिल्म जाके देखे के बाद जरूर, ठीक बा। और हम तो जाइबे करब, लेट तनी हुई बा कर जाइब, ठीक बा, पहुँचब। बाकी चल तनी भाई मिला फिर अगला वीडियो में लेके हम कुछ अलग नाज में ये बतावे खातिर रही कि अपना सरकार के जो मूवी आई बा बहुत अच्छा बा, बहुत बेहतरीन बा, रंग दे बसंती। भीड़ देखला के बाद ही पता चलता, ठीक बा। तो बाकी चल तनी भाई मिला फिर अगला वीडियो में और लेके हम कुछ हाँ बवाल वीडियो, ठीक बा। सपोर्ट करते रही भाई हमार, पाला की नमस्ते।